शून्यरू विचार कर रे भक्त मोर रे अच्युत बेलू बेल हुओ रे हुसियार काल भैरवी रे गोड़ेई खाइब सुन रे पापी कांगाल ए कलिकता बंगाल ए कलिकता बंगाल रे अच्युत ए कलिकता बंगाल अधा माता अधा बाबाजी होइछि अढंगे बेनु पागाल से ओटे रे कांगाल रे अच्युत मो ओडिशा हेलाणी बंगाल मो ओडिशा हेलाणी बंगाल रे साधु सन्त मो गेगी गेगी आस खाइबा आस रे साग पखाल आसी लाणी रे आमरी बेल आस साधु सन्त खेलिबा खेल नामे नामे धाम होइब मोहर ठाबे ठाबे तोर एकाक्षर मेला कर रे अच्युत देश निराकार प्रचार हे अच्युत देश निराकार प्रचार अनंत जुगरे आसब बेलरे नार हार हेब ब्रह्मांड तोर रे अच्युत पद्म बन घर तीब मोर थरे बट मो किनिबा संकट सतिया बटरे घर रे अच्युत तो हाड़िया कमार मोर रे अच्युत तो हाड़िया कमार मोर कल की बेसरे जीव की देशरे आहा आहा साधु सन्त गाउथिबे भजन भीतरे तो बंधुरे कालिया साहस मोर हासिए पौटी उना तो हेउछि मु नौटी जाउछि मोरी घर अभड़ा अनज लोड़ा रे नाही रे बंधु मोर पड़ी जाऊ पेट करुथा विनाश पड़ी जाऊ पेट करुथी विनाश पिंदी रे पाट तुलसीर हार हे अच्युत भांगिलाणी साधु घर हे अच्युत मातिलेणी रे घर पापरे संसार भासिब दीप जीव दिने तोर रे अच्युत उपराजे तीर तोर अच्युत उपरा तीर तोर लुका तू चोरी जे अरे रे हटिया गाई गोठे घर मोर रे अच्युत पद्म बनने माल तोर कली शेष बेले जन्म के बले भंगा चाल मो लेखे रे मोर मोर हे अच्युत पागल मुंड तोर खाली तो नाच कूद करू मुठिबी रे माया संसार भांगी दे मोर हे अच्युत डर नहीं रे बंधु मोर रे किसम अभाव भाव भगतीर नड़िया रे अच्युत पद्म बन रे आगड़ी गड़िया नीलाचल गाड़ी जीवु किंगे छाड़े समुद्र कूल नीलार दार रे अच्युत जा गरुड़ कुड़ा कमर वैकुंठपुर रे नीलाम होइब रे अच्युत पद्म बनने माल जे तोर अच्युत जा तेर पुरुष मो तोर तेर अच्युत जे परीक्षा हेबे रे मालिकारे अच्छी तोर भूपत कथा को कहबी मो भालो
ସାରଳା ଏକୁଟ ସବୁ ତୋର ସାରଳା ଲୋ ଏକୁଟ ସବୁ ତୋର ଏକା ପଥରେ ବବୁଲ ମାଲୋ କି ଦୁଃଖ ଖାଲି ମୋର ହେ ଅତୁତ ବନ ବିଚାରରେ ତୋର ସୁନରୁ ଯେ ଗୀତ ଗାଏରେ ଅତୁତ ଏବେନୁ ପାଗଳା ଭକ୍ତ ମୋ ଘରରେ ଅତୁତ ଏତିକିରେ ବାଣୀ ରୂପ ତମ ଘର ସୁନରୁ ଗାଉଛି ସୁନରୁ ପାଉଛି ସୁନା ଠାକୁର ଜଗବନ୍ଧୁ ତୁ ଯେ ମୋର ରେ ହାତ ଗୋଡ଼ ନାହିଁ ଖଣ୍ଡିଆ ଯେ କଉ ସବୁ ଅଛି ତୋର ରେ ତୋର ଭକତ ପାଇଁ ଯେ କିଛି ନାହିଁ ପରା ବାନ୍ଧିଛୁ ରେ ଡୋର ତୁ ଚୋର ତୁ ଚୋର ତୁ ଡୋର ଭକତ ପାଇଁ ରେ ଖାଲି ନାଚ ତାମସାରେ ତୋର କେତେ ନିନ୍ଦା ଅପବାଦ ଦଉରେ ମୋହର କେତେ ନିନ୍ଦା ଅପବାଦ ଦଉରେ ମୋହର ଭକ୍ତ ଭକ୍ତ ଅଳ ଆସ ବେଗିରେ ତୋର ନାମ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କରରେ ଦେ ଆସି ଆଗକୁ ଦେଇ ପିଣ୍ଡ ଦିନେ ଯିବ ଭାସି ଆଉ କିନ କୁଣ୍ଡ କରିବୁ ଅଛୁତ ଓଡ଼ିଆ କଚଡ଼ା ହେଲେ ଗୋଡ଼ାଇବେ ଭୂତ ଚଣ୍ଡୀ ଚାମଡ଼ା ଯେ ଘରେ ପଶି ଘର ଯେ ଭାଙ୍ଗିବେ ତୋପ ବାପ ମା ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ କାନ୍ଦିବେ ପୁଅ ବସି ବଡ଼ ହୋଟଲ ମଦ ବୋତଲ ଖୋଲିବ ହିରୋଇନି ସାଙ୍ଗେ ତୋରା ଛାଲିରେ ବୁଲିବ ଆହା ଯିବି ଧରି କିଶନ ଲାଭରେ ନଟ କୁଣ୍ଡେ ପଡ଼ିଲି ନାହିଁ ମୋର ଭାବରେ ଜୟ ଜୟ କଳ୍କିରାମ ଜୟ ହେ ଅଚ୍ୟୁତ ଆସ ଆସ ଦର୍ଶନ ଦିଅ ଅବଧୂତ ପରମ ବ୍ରହ୍ମ ନିରାକାର ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ପ୍ରଭୁ ଶୂନ୍ୟରେ ଯେ ନିରା ହେବ ସାଧୁ ସନ୍ତ ଥବୁ ଆସ ଆସ ସାଧୁ କର ମୋର ମେଳା ହରିରାଣୀ ବେଳ ଲାଗିବ ଯେ ଖେଳା ମହାର ଯେ ହେବେ ପାପି ଜନ ନର କିସ କରିକିରେ କୁହ ମୋର ହର ଖଣ୍ଡଗିରିରେ ଯେ ଆଗ ଆରମ୍ଭ ହୋଇବ ମୋ ବେଣୁଦ ଅର ଆସି ନିଶ୍ଚୟ ଶୋଇବ ଭକ୍ତମାନେ ଖୋଜୁଥି କାନା ପାଗଳା ଯେ ହୋଇ ହରି ବୋଲ ହୁଳା ହୁଳି ସାଙ୍ଗେ ଥିବ ଆସ ଆସ ପାଗଳା ବାର ଭୁଜା ପୂଜା ଭୁବନେଶ୍ୱର ମଣ୍ଡ ଗୌରୀର ପୂଜା ବାବା ତୁମ ଯୋଗ କରି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଘୁରି ପଡ଼ିବ ମୋ ସବୁ କଲ୍କି କଲ୍କି ମନ୍ତ୍ର ଯିବ ମାରିଆ ସଂସାର କାନ୍ଦିବେ ଯେ ବଡ଼ ମାନବ ଯେ ଗଣ ରୋଗଗାସ୍ତ ଅଚଳା ଅକର୍ମ ସମାନ ହରି ହରି ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ